रुक, पहले हाथ देखेबे, हाथो आर देखे बन छो। दैया है ने सामने आवा न तोरा आर के की कहै ले चाहे छो? हाथो आर देखे छो। बाबे छे त हाथ नहि देख सकै छे की? बाबा हाथ देख दा। हे दैया। हाँ। हाथ आना क्या करै छो? मुहे में हाथ दऽ देबो की? बाबा। हाँ? हाथ देख दियो बाबा। हे दैया, हाथ देख लेबै सब कुछ। ई की छियै? हे हो जोगी बाबा। हाँ यो। बड़की माँ कहल के वना हाथ नहीं देखतो। अच्छा। कुछ दादी है जोगी बाबा के आपने देख देतो। हे दैया। अच्छा बाबा, हे ई की छियो? आहा, हे देखो देखो, ऐलाख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। एगो बात कहै छियो। हाँ हाँ। एने आबो। आय रे बा। ई चौकी के पौआ कथी ले लटके छै? आहा। हे दैया, ई चौकी के पौआ नहि छै, सरंगी छियै। बजबो त एकबेर। एकदम बजबै छै। आ झूठे से चौकी के पौआ बान्हि लेलकै, कहै छै सरंगी छै। आ बजबै छै, हे देखो बढ़िया से त आ करियो। ठीक छै। सुनै छ दैया? हेलो दैया। हेलो जी, हेलो दैया। हाँ बाबा। सुनै में दैया हे। दैया। बाबा। अपने के सुनै में प्रिय लागल है सरंगी के आवाज। आहा। ए ओ। हाँ गे दैया। एते दुआर जा के मांग के शैम्पू लगा लतियो त कनटा केस। आगे दैया शैम्पू लगबै छै बाबा। ई में की करते शैम्पू लगा के? जटा आहा। लाचे हमर के अलगाइए देबो की? अलगा देबो त की हेतो? अलगा त के। आहा, अलगे से अलगे से गप करा दैया से। अलगा अलगा। आए गे सुनी ने दैया, हेते से देखे छै माय बहन सब कहते केना केना जोगी के करे छै छौरी सब। बाबा हे हो। हाँ हाँ। सबसे पहले एने घुरो। एने। एगो बात कहै छियो। देखो भैया केना करे छै। एकर भाग रखा देखो, बियाह कहिया हेतै? बहुत दिन से आबै छै, घर देखिया घुरि जाइ हे छै। ए हो। बबुआ। ए रुका रुका, ए जोगी बाबा। हाँ हाँ। छोटकी के नहीं देख के बड़की के देख, बाप रे बाप, 108 के घर देखिया घुरि गेलै। ऐलाख निरंजन गोरखनाथ की जय। एकर देखो कि नम्मा घर देखिया में हेतै कि ओहो घुरि जेतै। हे दैया, बाबा के बैठे देबो तब ने। एके बढ़िया से बैठा दही। ए हो बाबा के चल जे घर जेता रात भोरे चले तो। ठीक छै दैया, बैठबा। हाँ बैठा। अरे बा, ए हो बा, ओने हटबा जोगी दैया। बाबा का। हमे चार पाई पर नहीं बैठे छियै, हम नीचे पर बैठ जाइ छियै। ठीके छै जोगी जी, वएह पर बैठ जा। ठीक छै दैया। अरे बा, बड़ा जुगता के बैठे पड़ल दैया। ऐसे के देखा तो भाग रखा, बढ़िया से देखियो, ठक के ने भाग जइयो। हे दैया। दू चार हेने आब, सामना में आब। ए दू चार गो बुढ़वो सबके देख दिया। ठीक छै, देख लेबै दैया अपने हाथ। हमर देखो पहले हमर। एके दुनू टा लड़ाई किया छी? अरे हमरा मुहे में हाथ कुछ दबा के अलग से देखेबो। ए अलग भए के तऽ बैठ गए के छोड़ी से। हाँ बैठ बैठ, तब देखे छियै। ए चलो तऽ बैठ। आ दिक्कत है तऽ हम ये नीचा में बैठ रहे छियै। ठीक छै, पहले तोहर देखबो की एकर? हमर। तोहर। ना, पहला बड़की के देखो ना। अच्छा, बड़की के पहला दे, रुक। ठीक छै दैया। आहा, एगो ना क्या कर छै, सीधा हाथ कर ना सीधा गे दैया। हाँ। अरे बात पढ़लो छी गे, आ कते तक गे? मैट्रिक में? ठीके छौ भाग रखा, लेकिन तोरा की लिखे जानै छी? की लिखे? शनि रवि शिवरात्रि आ आबै छै। शनि रवि शिवरात्रि तऽ पछिया चलै छै ने दिनो रात्रि, वएह तोरा लगन। बाबा हो। आ, रुक ने गे, आराम, बाबा के कहियो नहि देतै। हाँ, कह बाबा, की कहल? कहलियो तोरा लिखे छौ शनि रवि शिवरात्रि आ मैट्रिक में तऽ तू फेल छी कि पास छी तूहे जानबी, लेकिन बढ़िया राते जेबी, राते चलि एबी तो ठीक छौ। बंद भए गेलै। आय हे दैया। हाँ। आ तू तऽ साउस के सीधे झटकिए पकड़ के घर से निकालि लेबह। बाप रे बाप, तोहर भाग रखा तऽ बड़ी तेज छौ। तब तोरे झटके। हाँ। ए बाबा। हाँ। बढ़िया से देखा, हाथ कस रखा। अच्छा अच्छा, हले हले हले। आय दैया, हम घड़ी नहि देखबै, हाथ देखबै। हाँ, रखा देख के। ठीक छै, अभी तक रेखा नहि बनलै है, लेकिन बनै वाला छै दैया के। ओहिमे की बनतै? एके देखाबी ने के। भए गेलै हमरा देखायल। तैयो तऽ तोरा पते है तऽ बाबा, की बनतै बे रेखा में, बोल ने दह। ठीक छै, एकर भाग रखा ठीक छै। की? हैं? सुख सुनचर तारा मंगल के भिनसरा आबै वाला से छल ओ अथी अघन पश्चिमी। हाँ। ओहे में जे तर राते बियाह है तऽ राते चलि एतऽ। बोलो सच्चे दरबार की। तू तऽ लड़ा लगा देबौ। आब राते जेतै भोरे। ए हो, भागो भाग तकर बियाह नहि होइ छै, एकर देखबो तऽ बढ़िया हेतौ। हे दैया, अच्छा एक बात बताओ, इतना टा के बड़का घर में से रहै छो, एहि घर में घर के कोन आहा। ओए चल, कहै छियौ की सटबै छौ? ओए ओए, सटै छी गे? चल, आइ तोरा मारि खिएबौ। ए बेहो, उघारै छौ। हाय रे बा, एगो बात कहियो दा। की? हमें जे आबै रहियै ने गाँव, मांगने मांगने से लिए माय बहिन सब गुदरी देलकै यार, तऽ तू पिनबी तऽ पिन ले, उ खोलि के दए देब, हम लेने चल जेबै। अला निरंजन अरे गोरखनाथ। भिक्षा लेबो कि नहि? हम हे दैया, तोरा सबके भिक्षा दे के योग नहि छौ, भिक्षा नहि लेबह। ठीके छै बाबा, नहि लेबो तऽ जा छै बड़की माय के एहो। भेजा देबो। हाँ, जा तऽ बड़की माय के भेजा दिअ। किया नहीं सबसे भिक्षा लेबह? अखन सबके बियाह शादी नहि भेल छै भैया। बाबा। हाँ। एहो बाबा, तोरा बुझे में फेर छौ। हम केन जाने गेलियै। एहो। हाँ। तोरा बुझे में फेर छै, एकरा 3.5 गो बाल बच्चा छै छोटकी। ए हो, ओकर टीक जे उड़ै छै देखै छौ? हवा मे ने होइ छै, ओने होइ छै, तें ओकरा बुझ पुरै छै। तोहर बियाह नहि भेल छौ? एकर देखो ने। अच्छा, ओकर एगे, जल्दी जो तऽ बड़की माय के भेज अच्छा। दिया। सुन दैया, तू बड़की माय के जा बोला आब, हम तोरा दरवाजा पर बैठे अच्छा। छी। ठीके छै, जाइ छियौ। ठीक छै। आए ए अन्ने आब भागै छै कते। आय रे तोरी का। पहले हेतनोटा निर्गुण सुना दे। हे दैया। केहू कुछ तब हे जाल देब। हमे तऽ कमे उम्र में जोगी बनलियै, हमरा निर्गुण नहि आबै छै। कनियोटा सुनब। कनियोटा। हाँ, सुन। ठीक छै दैया। ठीक छै दैया, तऽ हेबे सुनबै छ, हमे सुनबै छियै, कह। अला गोरखनाथ की जय हो, जय हो। सुनै छ दैया? माटी के जा। बनल शरीरिया माटी में मिल जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हे भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए। चदरिया चदरिया पर लाल की चदरिया। चार कहरिया बांस के डोलिया पर लल की चदरिया चदरिया पर लल की चदरिया। चार कहारिया बांस के डोलिया पर लाल की चदरिया चदरिया पर लाल की चदरिया। सोना जैसन देह गया तेला राख बनाई कि भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ, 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 राजू पापर पोन के दुई गो डगरिया जे बानी जे कर्म साफे। पापर पुण्य के दुई गो डगारिया जे बन जे कर मुसाफिर मुसाफिर जे बन जे कर मुसाफिर। धर्म राजक धर्म कटापे नेकी बनी तोलाई ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई, ए भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई कि भाई हो केहू कुछ लेके नहीं जाई, ए भाई हो केहू कुछ लेके है। ये आप हैं, आप हैं सदानंद बाबू का पोता संकेत कुमार सोनू जो कि चरने के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार श्री 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आप हैं राहुल कुमार बाबुल कुमार शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार से 50 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आइए आप हैं करण कुमार शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडारों में समस्त परिवार का। और आइए आप हैं राजेश कुमार राजस्व कर्मचारी सहायक छातापुर चरने वार्ड नंबर 5 के निवासी है। शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आइए आप इसे संपर्क कर सकते हैं जो कि कर्मचारी है राजस्व, और इनका कॉन्टेक्ट नंबर है, संपर्क सूत्र है 62 066 80 409 62 066 80 409। आइए इनसे कर्मचारी का जो काम होगा आप इनसे संपर्क कर सकते हैं। जय आए हाँ दैया दानी की पुकार है, दानी की पुकार है, जियो भारी अत्याचार है। आज मेरे मुरली वाले तेरा इंतजार है, आज मेरे मुरली वाले तेरा इंतजार है। ओ भैया। जब हम बैठे बरबर योद्धा, कोई नहीं बोलबैया। सब हम बैठे बरबर योद्धा, कोई नहीं बोल भैया। चीर खींच रहा है दुशासन, कोई नहीं सहैया। चीर खींच रहा है दुशासन, कोई नहीं बचबैया। तन की पुकार है हो, हो। धन की पुकार है, भारी अत्याचार है, आजा बंसी वाले श्याम तेरा इंतजार है। आजा मेरे वाले बाबू तेरा इंतजार है। आजा मेरे नानी बाबू तेरा इंतजार है। आजा मेरे नानी बाबू है। बाबा। हाँ दैया। ठीक छै बाबा, तू बैठो, हम बोला के लाबि दै छियौ। ठीक छै दैया, जल्दी से बोला के लाब, दोसरो दुआर जाना छै। आए आगे बरकी माँ, एने आएगे, एने आ। तोरा के कल को नारियल तोड़े लोको। एने आएगे बरकी माँ। आगे। हाँ। की कहे रही? हेगे बरकी माँ। हाँ। नाश भए गेलौ गे। की भेलै गे? नाश। की भेलै? हे बदकी ने भिक्का। हे गे, घिना दलको गे। एगे, क्या एलै गे, भिक्षा घुरेने एलही गे? हे, भूल गेली। कथी? भिक्के टा नहि गे। तब? जोगी के हना हना करे रहे। केना केना गे? केना करे रहे? हना ही ने गचक कहै छै। ए। आइ ना, हाँ गे, आगे। पाछा से हना करे रहे। आइ नहीं करे रहे गे? की आगे एगे? पूछी पहिने। एगे, एने आ। हाँ बरकी माँ। तोरा जे भेजलियो भिक्षा देले तऽ तू ओना ओना जोगी के किया करे रही? हेगे, हमें दरियो नहीं ललको। की कहलको? कल के महल के राज हेगे ई की। हाँ गे बरकी माँ। मागे। ए गे बरकी माँ। आगे। ए गे। ए, सुन ले रे। ए गे। तू ए रे, तू का बाप बाप करे लागे छी? ए गे दादी, दादा मर जेतो। एगे, तोरा की कहै छौ? एने सुनी ने बरकी माँ, जतेक बढ़िया चीज पकड़ लिए त नागिन के तरह नाच करता। आगे, तोरा जे काम से भेजै छु, काम किया नहीं कऽ आबै छी आगे? आगे। आगे, आगे, उठ उठ आगे। तू क्या बीच में चलाबै छी? हटली, हटली। आगे, हे ओए, आगे, तोरन कहलियो रे भिक्षा देखाबै ले आगे? बाप रे बाप। आगे, ओए। ए। आगे, तोरन कहलियो रे भिक्षा देखाबै ले? ए गे, मर जेतो, ए गे, मर जेतो। आगे, मर जा। ए। आगे, हे, क्या ने भिक्षा दे रे? ए बा, ए बा। आगे। मर जेतो ए गे, बरकी माँ मर आगे। गेलो। हे ए, सुन हे गे, तोरा मरनी नहीं छोगा आगे? क्या तेरी जोगी जी के भिक्षा गे? बागे खेलकड़ी बुढ़िया गे। हे रे कोढ़िया, हे रे, तोरा कुछो कहलियो जे तू खनी खेलकड़ी कहलिए? अरे हे गे, कोने गेल हे गे? तोनो हम कोनो खराब कहै छियौ? हे गे, हे हे गे, हे, तोरा तऽ पकड़ लेबो ने तऽ लात से खुराड़ि देबो, बुझली ने? हे ई कहे, हे ओकरा खराब तऽ हे ई करलकै। हे हे गे, हे ओए। ए मर उठ जेतै। चल, उठ चल, उठ, उठ चल। उठै छी क्या ने क्या? ए गे। चल उठै छी क्या? ए गे। हे रे के बाद क्या लाग गेलै रे? ए गे बड़की मैंने सुन मर जेतो त घंटा डोली है। मर गेलो हे। एहन त मर जेतै हे रे हे। ए। हे, और मार। उठै छी और क्या ने क्या? मार गे बड़की मैं और मार। उठै छी क्या ने? आगे। हे गे। ए गे। ए भाई। अरे बा कतऽ जाइ छै? हे गे, हे गे। ए हो बाप हो। ए गे पकड़ लगे। हे गे ने हे गे, हे गे। ए बल्ला चुबा चौके। अरे बा हे गे। ए बल्ला चुब ललके। ए गे ए गे। हे गे, हे गे। ए बल्ले। ए पकड़ ने बुढ़वा है हो, पकड़ ने हो। हे गे ने हे गे। ए गे बड़का बाप पकड़ पकड़ देतो गे। हे गे ने हे गे। ए बा मोटू बड़का हो गे। हई भाई हई बा का चुब लगा बे। पकड़ के लाना है गे। जो ने गे, जो ने दौड़ के गे। जो ने गे। हई भाई भाई हई बा आधा करंट लाग गेल। हे गे ने नहीं मारबो त या। ए बेटी। एते या, एते ए नहीं मारबो। बेटी। अब एने या। नहीं मारबो त या ने। एने या ने गे। ऐसे मारबो करबी। नहीं मारबो त या। अने तबरी कॉल में डूब जेबो। नहीं एते या। ऐसे नहीं मारबी। नहीं मारबो त या ने। सही में नहीं मारबो गे। एक बेर हमरा दादी कही हे गे बड़की बागे। हे गे दादी छिए त दादो त चाही। दादा गे। हे गे कने गेली गे? एने या ने गे। के दादी वाली? हे गे दादी वाली एक कतिया। दादा खोजे छो। बड़की माँ। हाँ। मारबी नहीं ने। नहीं मारबो त या। कोना गेली गे? हाँ बड़की माँ। एते या। हमर तो एगो भागे ला लेली। आगे साँझ पड़ गेलै, जोगी जी दुआरे पर बैसल छै। हमर तो ई भाग चलि गेल। या है त ससारि दै छियै त या ने। एहि गाम में डॉक्टर नहीं छै हो। एहि गाम में भैंस के डॉक्टर छै गे। एकरा इलाज करा देते। एने या ने हे गे। हे गे बड़की माँ। कोने छी गे? हाँ गे बड़की दा। आब जो मार खाइए लेलियो तो तोरा बता दै छियो। की? हे गे जोगी के सूरत दुतिया के। हे गे। हे हो बा। हे गे हमे जाने रहिए ई बुढ़िया में ड्रेस देलकै या कोनो न कोनो खटकरमा छै। हे गे एने या हे गे। आगे बड़की माँ आगे जोगी के सूरतिया दिल जीत लेलको। हे गे तोरा मरने नहीं छौ। हे बे। हे गे, हे। बुढ़वा बुढ़वा लगा। ले। हे गे ई बुढ़वा लगा की करे रहे? हे गे ई माथर छीन त नहीं भए गेलै रे। आइ गे। हे गे बड़की माँ। हाँ। जल्दी से जो ने त जोगी भाग जेतो पानि पड़े वाला छै। ला भिक्षा ला जल्दी से ना। एगो अच्छा है ने मारिए मार भी नहीं ने। तोरा हे गे क्या नाम छै गे? अच्छा है ने एगो बात कहै छियो। अच्छा की? देखो त ला छै माही मनीषा रे। हे बले। हे गे एते लात मुका लागै छौ, लाज नहि होइ छौ। जल्दी से जो। हे गे। हाँ। ए छोड़ी जोगी जी द्वारे पर रहा। वो तोरा बैठल। बैठले रहा। हाँ। ठीके छै जो। बुढ़िया गे ने। आज दिन चाल लई नग यार रनिया अपना दुआरिया हे रे। बुढ़िया गे रवरल ने। आजू दिन चाला लई ने हे मरनिया अपनो दुआरिया। दुआरिया होने। भाई जी जोगिया के झुमलैने। भाई जी झुमलैने आजू दिन झुमलैने हे मारा रैनिया अपना दुआर अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। बेटा भिक्षा भेज दे ले हो क्या ने बाबू? हे माता जी,